Bapacie, putate. Ani pavitratmia ce navi. Amen. Samyaच्या भडव्यांवर एकच बेहाडली. आणि ती पवित्रतेवर गर्भसली. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवैसा स्त्रियांबी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवंती Fabule समयाचे साखर. तुझ्या नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवैसा स्त्रियांबी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. आणि देवाचं पूत मुनी सलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवैसा स्त्रियांबी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. माग्या येसुम्या भडव्यांवरी भूतान ख्रिस्तान मनुष्य पण घेतले आम्ही जण झाल्या कष्ट आणि कसोरवी जवानपणाच्या आनंदात आम्ही पावशी कृपा आमच्या अंतःकरणाने होत म्हणून आम्ही मग यास ख्रिस्ताच्या समयावरी पाहता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या देवा गेल्या भडव्या दयेन माका दिलाय मुझे मोत जोडाय मका राख संभाळ आणि सलया शासनाचा विषय उदितांका येसुम्या निरंतर प्रकाश समाधानी दिवशी आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र सा तुझे राज अमकायू तुझी कुश जशी सर्गात जाता तशीच या संसारान जा. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवैसा स्त्रियांबी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवैसा स्त्रियांबी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवैसा स्त्रियांबी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या एक घडी भर आमचे सगळे माईक अनम्यूट करूया आणि सगळे सांगत आहे म्हणून एक घडी भर आम्ही फ्रीली स्तुती करूया. कोणाक बसांचे देणे असा कोणाक बसांचे देणे असा तुम्ही बसांचे देणे आणि स्तुती करा. कोणाक बसांचे देणे ना तुम्ही स्तुती करा. देवाक अर्घ दिया महिमा दिया. हालेलुया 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 देवाच्या दैन्य जेजूच्या नावात तुकार करीता सगळी जमत तुझ्या खांडला घे आणि यागलेने कितना बसांचे देणे नसते देणे तांका फावो कर देवाच्या दैन्य देवानीये देवानीये भळवून त्यांना तुझ्या भुरग्यांचे देवानीये सगळे जमच्या कंट्रोलला काढले पवित्र जेजूच्या पवित्र नामात मागता जेजूच्या भळवून नामात मागता. हालेलुया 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 या शिराला बरा दिबरा शिरा बरा बरा दिगिरा बरा दिबरा शिराला बरा बरा दिबरा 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 लियारा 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 लियारा
जेसू पायाच्या पानात तू कसा कोणाक पडा पडसा जेसू तुका स्पर्श करसा हालेलुया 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 रिया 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 शारा bara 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 हालेलुया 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 ब्लड ऑफ जीसस येसू तुझ्या पवित्र अमल रक्तात हे सगळे जमत कव्हर कर येसू आमच्या हर एकचे मोर आमच्या हर एकचे काळीज आमच्या हर एकचे चेतना हर एकचे इमोशन्स या जमते भितर येऊचे वारे आवाज हे पवित्रत्म्य तुझ्या कंट्रोल करते ये जेसू तुझ्या अमल रक्ताने तळकर हालेलुया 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 Gesù, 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 जेसू जेसू Gesù, जेसू Gesù, जेसू जेसू Gesù, हालेलुया Gesù, हालेलुया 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 गट्ट तरह स्तुति Hallelujah, करिया hallelujah, कंटिन्यू स्तुति करिया hallelujah, कंटिन्यू स्तुति करिया हालेलुया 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 hallelujah, हालेलुया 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 hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया Jesus, दैविक आत्म्या Jesus, Jesus, सुटकाला बोंके सुटकाला बोंके अडकळीता सुटकाला बोंके सुटकाला बोंके तत्पस तुटोंके ये जेसूच्या ये देवाच्या दैविक आत्म्या बलवंतरी हालेलुया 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 मरियमय या सगळ्या जमती बसत मागमय या तुझ्या बरक्या बसत मागमय ह्या गट्टे मागमय स्पर्श मळते बसत मागमय प्रियकला जेसू नपरच्या बसत मागमय हालेलुया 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 या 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 शिरा बरा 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 हालेलुया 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 पाठीच्या कडाचे दुःख जेसू याकडे स्पर्श करतेसा हालेलुया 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 पाठीच्या कडाच्या थोपरल्यापर्यंत जाता थोपरल्यापर्यंत जाता तदला थोपरल्यापर्यंत जाता जेसू तुका स्पर्श करण्याचं या घडीये हालेलुया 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 क्लेम कर जेसू तुका स्पर्श करण्याचा हालेलुया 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 रिया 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 जेसू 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 हालेलुया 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 रिया रिया जेसू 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 हालेलुया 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 रिया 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 रुदी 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 लेफ्ट पायाच्या प्रॉब्लेम असा थंयसर दुःख असा जेसू तुका स्पर्श करता हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 खेळीकडे लोअर बॅक लेफ्ट साइड जेसू याकडे स्पर्श करण्याचा हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया Hallelujah. बारूक 4:21 मुझे भुरग्यानो धैर्य घ्या देवा खुला मरा आणि तो तुमका जबरदस्त त्या दुश्मनाच्या हातांतले सोडयतलो आमच्या सगळ्या दोळे आम्ही दमक्या लेट्स ऑल क्लोज युअर आईज आमचे दोन्ही हात आमच्या खालसाचे दवरया लेट्स ऑल कीप आवर बोथ हँड्स ऑन आवर चेस्ट बारूक 4:21 मुझे भुरग्यानो धैर्य घ्या देवा खुला मरा आणि तो तुमका जबरदस्त दुश्मनाच्या हातांतलो सोडयतलो तो मका आणि तो तुका हरी एका जबरदस्तच्या अस्खत काय पिडेशी येतात सुटकाला बोंग तो एकलो मात्र असा त्या देखून
बार्थीमेवा कळीत असले यो मका सुटका देऊ शकता हा देखून कोणे तका रवैलारी कोणे तुका बेस्टायलारी कोणे तका लोटून गेल्यारी कोणे तका थपडा मारल्यारी पुढं बार्थीमेव थांबवून असताना त्या जेजू कुला मार लागलो जेजू दाविदाच्या पुता मुझी पकड कर जेजू तू उल मरते असताना या घडीये तुझ्या पेंटाच्या लेफ्ट साइडचे खिळेंत किती दुःख असा तुझे दुःख उणे जाते येते असा ऑलरेडी मस्त तुका ते देवून गेले तो अनुभव जाते असा राईट साइड कानाच्या पटल्यान किती तुका समस्या असतात जेजू तुका स्पर्श करनासा देवा खुला मारा थांबवून असताना उला मारा जेजून सांगले त्या एका विधवे विषयात त्या विधवेची एक वपार सांगले ते विधवे असले आणि एक न्याय करत असलो आणि ती विधवी एका दिसा त्या न्याय करताच्या त्या वकिलाचे दार बडवून सांगताले मका एक पटी न्याय करणे मका एक पटी न्याय करणे आणि कंटिन्यू तिने न्याय विचार तो न्याय करत तिका नीत करून दिता तो नीतीदार नीत करून दिता आज आमचो देव नीतीदार मनीस कसे न्याय करता तसे नाही तो नीतीदार पक्षपाती नाही तो नीतीदार आम्ही घडये मागच्या पहिलेच तो आमकां दिता हा देखून म्हज्या भुरग्यानो धैर्य घेया देवा खुला मारा आणि तो तुमका जबरदस्त हातांतले सोडयतलो जबरदस्त तुमच्या दुस्मनाच्या हातांतले सोडयतलो हांगा एक टेस्टामनी आसा आम्ही ऐकया आम्ही एक टेस्टामनी याकडे ऐकया त्या टेस्टामनीन कशे त्या भयणीक देवान सोडयले कशे त्या भयणीच्या जिवितान कष्टा वयर कष्ट येयल्ले ये टेस्टमनी या भयणीक काम नातले हांव कुवेट आसतना अराउंड म्हाका लागता नोव्हेंबराच्या पयले त्या भयणीक टर्मिनेशन मेळ्ळें आणि कशे त्या सुम्यान तिका एक समस्येतून भायर हाडले त्याने बरे करणे टेस्टामनी दिला आम्ही ऐकया या घडये प्रेज द लॉर्ड हांव वितालीस देवान केल्ल्या सर उपकारां खातीर हांव आर्गां दिता जानेवारी म्हयन्यांतन काम नासतना आमी रुमांत आसल्या सुमार 280 स्टाफां कंपनींतन आमकां टर्मिनेट केल्लें प्रोजेक्ट मुग्दला म्हणून ते दाडा हांवें क्रायस्त ग्रीन प्रेयर ग्रुपाक पेटिशन घाल्लें एक बरें काम मेळोवन दी सगळ्यांकी म्हणून देवाचे दयेन जानेवारी म्हयन्यांत आमकां कळ्ळें की आमकां मिनिस्ट्रीन हायर करकण गेला म्हणून बरे तरान आमचे पेपर वर्कांनी बरे तरान चलोवन आसलें मार्च म्हयन्यांत आनी एक नोटीस आयले की कोणा कडेन विजा ना आनीक एक्सटेंशन पुरो मुग्दून आयला तांकां पाटी इंडिया वचचें म्हणून तातूंत सुमार 108 स्टाफ आहली एगेन ब्रदर लॅन्सीक प्रेयर रिक्वेस्ट घालें कितले प्रेयर करनासली तितले प्रॉब्लम पुरो क्लियर जावन आसलें केदाळाय देवान हात सोडूं ना एगेन एप्रील म्हयन्यांत आनीक इन्फॉर्मेशन आयलें की 10 जाणांचे स्टाफाचे फायल मिस जाला मिनिस्ट्रींत म्हणून तातूंत हांवूय आसलीं एक पटीक बोगलें देव काल करता आसा म्हजे कडेन म्हणून बट प्रेयर केदाळाय हांवें सोडूं ना देवा वयर भरवसो सोडूं ना
काले की देवाच्या मांडवळ म्हणून वचून आली. म्हज्या डिपार्टमेंटाच्या डॉक्टर्सांचे हेल्प काणून सेकंड फायल सबमिट केले. कांय रिस्पॉन्स मेळ्ळो ना. भायर प्रायवेट हॉस्पिटल इंटरव्यू दिवन आली. पुरा कडेन सिलेक्ट जावं येताले बट जॉयनिंग जाता येतनातलें. सुमार 7 म्हयने जावन आयले. बाय द टायम कंपनीन आब्सकॉन्डिंग केस फायल केले म्हजे वयर. विजाय मुगतले खाली करूंक जाता येतनातलें. भायर वचूंक विजा नातलें. एक कडेन स्टक जावन गेल्लीं हांव. सदां 3 वरांच्या आराधनांत हांव कळनासतना प्रेयर करना आसलीं. एक दीस प्रेयराक बसच्या टायमार म्हाका एक कॉल आयलें मिनिस्ट्रींतल्यान 3rd फायल सबमीट करूंक आनी म्हजे पेपर प्रोसीड जातात आसा म्हणून. कळोवना देवाच्या मांडावळ काले आसा म्हणून तक्षण वचून फायल सबमीट करन आयलीं. सबमीट केल्या 1 म्हयन्या भितर म्हाका म्हजे विजा प्रॉब्लम आनी क्लियर जावन बरे कडेन म्हाका डिपार्टमेंटांत काम मेळ्ळें. 1 म्हयन्या भितर हांवें ड्युटी जॉयन जाली. इतले व्हडले देवान केल्या उपकारा पासत हांव अर्गां दितां. म्हजे पासत मागिल्ल्या सगळ्यांक हांव थँक्यू म्हणटा. ब्रदर लॅन्सी केदाळे म्हजे कडेन अपडेट विचारना आसलो. विटा काले जातात आसा कशें जातात आसा म्हणून. इल्लें डिप्रेस्ड आसलीं हांव तेदळा. केदाळे ब्रदर लॅन्सी म्हणून आसलो. जावचें पुरा बऱ्याक जस्ट ट्रस्ट इन द लॉर्ड म्हणून वय जाल्लें पुरा बऱ्याक सो दॅट हांवें देवाचें मोग अनुभव केलो. देवान म्हाका मस्त प्रोटेक्ट केलें. हीच स्टेपांत विजा नातले भायर वेतालीं. पोलिसांनी म्हाका आतां मुसोरी धरुना. बरे तरान वचून बरे तरान घरा भितर येवन पावलीं. देवाचो मोग हांवें अनुभव केलो. प्रेज द लॉर्ड. थँक्यू. सगळ्यांनी म्हजे पासत प्रेयर केल्याक हांव थँक्यू म्हणटा. म्हजे टेस्टिमनी मस्त लेट आयले. फॉर दॅट आय एम सॉरी. Bless, thank you, Jesus. Praise you, Jesus. Praise the Lord. परत एक पाटी त्या सम्याक आमी अर्घा दिया. आमचो देव कितले वर्थ ताचेर पातेल्ल्या कोणाय कितो सानिना. कोणाय कितो सानिना. देखून परत एक पाटी दोन्ही हात वयर बांद. कितले तुम्ही कितले जण या ऑनलाईन रसात सगळे तुमचं माईक अनम्यूट कर. 1-2 मिनिटां घट्ट तना स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया. देवा तू वर्त बापा तू वर्त बापा तू महिमे बोलते. तुझी महिमा कितली वरती बापा. तुझ्या भुरग्या विश्वास रावता येतो. तुझ्या भुरग्या विश्वास जाऊन आज तुझी कृपा बेसमान हे वयताय. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. थँक यू जीसस थँक यू जीसस थँक यू जीसस. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. थँक यू जीसस थँक यू जीसस. हालेलुया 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 हालेलुया. या पहिल्या कणात माग्या विशेष सांगता म्हणून या पहिल्या कणात माग्या आज या बुधवाराच्या दिसा आमच्या कुटुंबाचे आमच्या घराचे आमच्या कुटुंबातल्या हर एक सगळ्यांचे समाजाच्या आशीर्वादात देवान येऊ दे सांगता म्हणून या उतर 3 पटी घट्ट ताळा रिपीट करूया. डिटरॉनॉमी 28:8 तुझ्या कोटाराचे आणि तुझ्या हाती घेतले सर्व कामाचे सर्वेश्वर आपलो आशीर्वाद सर्वेश्वर तुझो देव का दिता त्या देशात तो तुझे आशीर्वाद घालतलो. डिटरॉनॉमी 28:8 तुझ्या कोटाराचे आणि तुझ्या हाती घेतले सर्व कामाचे सर्वेश्वर आपलो आशीर्वाद घालतलो. सर्वेश्वर तुझो देव का दिता त्या देशात तो तुझे आशीर्वाद घालतलो. डिटरॉनॉमी 28:8 तुझ्या कोटाराचे आणि तुझ्या हाती घेतले सर्व कामाचे सर्वेश्वर आपलो आशीर्वाद घालतलो. सर्वेश्वर तुझो देव तुका दिता त्या देशात तो तुझे आशीर्वाद घालतलो. नमान मरिये कृपेन भरले समृद्धीचे सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा बापयांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आज विशेष भाग्या कितले जण भाऊ बहिणी आमची निराशपणात आसात. कितले जण भाऊ बहिणी आज डिप्रेशन आसात. भावार्थ अवघटावून घेतला. आज कितले जण आज जाऊन पुरो सलवणे अनुभव करण्यासात त्यांच्या जीवितात आज निराश जाऊन गेल्यात. कितले जण खतीन आसात तांकां रातभर न्हीद पडना. कितले जण न्हीद नासतना कितलेशे राती जाल्यात. विशेष सोम्याच्या हातान भेटून दिया. आज हर एकल्या भावना सोम्याच्या हातान भेटून दिव्या. न्हीद नासतना कष्टांची आज विशेष माग्या प्रॉब्लेम वयर प्रॉब्लेम सॉल्व जातात ना.
समस्ये सोडून येते असतात एक समस्ये मुक्त त्यांना अनेक समस्या येतात विशेष तांकां हरी एकल्या समस्या तांकां भेटून दिवन विशेष सांगता म्हणून होतं 3 पटी गट्ट ताला रिपीट करूया जॉन 14:1 तुम्ही खळवळचे नाही देवाचेर विश्वास दवरा मुजेरी विश्वास दवरा जॉन 14:1 तुम्ही खळवळचे कळवळचे नाही नाही देवाचेर विश्वास दवरा मुजेरी विश्वास दवरा जॉन जॉन 14:1 14:1 तुम्ही तुम्ही खळवळचे कळवळचे नाही नाही देवाचेर विश्वास दवरा मुजेरी विश्वास विश्वास दवरा. दवरा नमान मरिये कृपेन बरले सुमे तुझ्या समय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे मय आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. माग्या विशेष आमच्या भुरग्यांक समाच्या हातान समर्पण दिवया आणि माग्या विशेष आमच्या भुरग्यांक आज देव सोलन वरो दे म्हणून माग्या आज आमच्या भुरग्यांक बरे शिकोवंक जाय असले जाणवाय देव फावो कर दे त्या भुरग्यांक देव सोलन वरून दे तांकां हर एका वायट बेडता वायट अस्कत काय वायट एडिक्शन सुटका मेळचे पसत तांच्या फुडाराचेर आशीर्वाद देवान येवच्या पसत सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी रिपीट करया साम 18:28 सर्वेस परा तुस मुजो दिवो मुजो देव तुझ्या काळोखांत उजवाड फांकयता साम 18:28 सर्वेस परा तुस मुजो दिवो मुजो देव तुझ्या काळोखांत उजवाड फांकयता साम 18:28 सर्वेस परा तुस मुजो दिवो मुजो देव तुझ्या काळोखांत उजवाड फांकयता नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे मय आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. या काळात विशेष समर्पण दिव्या सगळ्या राष्ट्रीय फुडाऱ्यांक समाजात समर्पण दिव्या सगळ्या राजकीय फुडाऱ्यांक समाजात समर्पण दिव्या सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिशियल्स समाजात समर्पण दिव्या प्राईम मिनिस्टर चीफ मिनिस्टर्स MLAs MPs मेयर्स सगळ्यांक समाजात भेटून दिव्या गव्हर्नरांक समाजात भेटून दिव्या पवित्र भरच्या बसत माग्या आज सोम्यान तांकां ते अधिकार दिला विशेष समीस तांकां जाणवाय दिवन दे तांणी कशें राजलं जे कशें ताच्या भुरग्यांक नीत कर दिवचे कशें ताच्या लोकांक बरें आसा तें करूंक आयुश्य सोमी तांकां जाणवाय दिवन दी म्हणून सांगाता म्हणून ही उतर 3 पटी गट्ट रिपीट करया साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो तुवें धरूंक जायती वाट दाखयतलो म्हजे दोळे तुजे दवरून तुका बुद्ध दितलो साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो तुवें धरूंक जायती वाट तुका दाखयतलो म्हजे दोळे तुजे दवरून तुका बुद्ध दितलो साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो तुवें धरूंक जायती वाट तुका दाखयतलो म्हजे दोळे तुजे दवरून तुका बुद्ध दितलो नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे मय आम्हा या कारणात विशेष समर्पण दिल माग्यांक कितले जना काम नसताना कष्ट नसतात विजाच्या समस्या आसात एम्प्लॉयर आज जावंक पुरो सांभाळ दितात ना कितले जणांचे डॉक्युमेंट्स दवरला पासपोर्ट दवरला जावंक जप्त करून दवरला समस्या समर्पण देऊन माग्या कितले जणांक टर्मिनेट केला कितले जणांक डिपार्टमेंट क्लोज करते आसात कितले जण लोन फारीक करूंक जातात ना फायनान्शियली मस्त प्रॉब्लेम आसात त्या हर एकल्यांक समाजात समर्पण देऊन सांगाता म्हणून हे उतर 3 पटी गट्ट रिपीट करया डिटरॉनॉमी 31:8 सर्वेस परस तुझ्या मुखल्यान येतलो तो तुझ्या सोबे आसतलो आणि तो तुका सोडून घालचो ना आणि तो तुका सणचो ना डिटरॉनॉमी 31:8 सर्वेस परस तुझ्या मुखल्यान येतलो तो तुझ्या सोबे आसतलो आणि तो तुका सोडून घालचो ना आणि तो तुका सणचो ना डिटरॉनॉमी 31:8 सर्वेस परस तुझ्या मुखल्यान येतलो तो तुझ्या सोबे आसतलो आणि तो तुका सोडून घालचो ना तो तुका सणचो ना नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे मय आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
या कारणान समर्पण देऊन मग या विशेष हर एक तराची कोर्टाची केस जाग्याचे समस्ये समाजात समर्पण दिया कोण पैसे काढून धावल्यात absconding जाल्यात विशेष समेत समर्पण दिव्या बिल्डराक पैसे येले बिल्डरान काम करू सुरू करून कितल्याचे बिल्डिंगाचे काम कन्स्ट्रक्शनचे काम चालून आसा कितल्याचे रिडेव्हलपमेंटचे काम चालून आसा कितल्याक जावंक बरो बिल्डरान इतल्या तेंपा भितर घर खर दिता म्हणले घर दिवना कितले जाणां भाडोत्री भाड्याक दिल्ले आज घराचेर कब्जा करून घेतला जावंक बरो आज समाजात समर्पण दिवन माग या कितले जाणांचे जाग्याचे बाउंड्रीचे केस चालून आसा कितले जाणांचे जाग्याचे फॅमिलीचे केस सुमार वर्सां जावन चलून आसा विशेष समर्पण दिवन ती केस डिझॉल्व जावचे पसत मागया जेजूच्या नांवान सगळे जे कितें थंयसर वायट चलून आसा विशेष तरान जॉन 16:13 उजवाडा की येवन दी मार्क 4:22 कितें लिपोन आसा ते उक्ते जावन दी आज विशेष तरान मागया आज त्या जाग्याच्या भोवतणी जकारिया 2:9 तो समीस उजासो पागोर जावन त्या जाग्याच्या भोवतणी रावून दी कितें वायट त्या जाग्या भोवतणी आज कोणी करनासा विशेष तरान थंयसर कितें केला म्हणून पहाड नाव बेस्तावन आज कितें आज त्या जाग्या वयर कब्जा करूंक पळयता जावंक बरो विशेष तरान मागया सोम्याच्या समर्पण दिवन आज विशेष तरान कोणाचे जागो आज गो सरला आज त्या गोवाच्या भावान म्हळ्यार विशेष तरान जावंक बरो आज जाग्याचेर केस केला विशेष समाजात समर्पण दिव्या ती केस डिझॉल्व जावचे पसत सगळे कोर्टाची केस डिझॉल्व जावन दी विशेष तरान कोण जाग्याक वाट दितात नात विशेष समर्पण दिवन मागीर तांची वाट तांची मोत उजवाडावन दी समी तांची मोत उजवाडावन दी म्हणून विशेष तरान मागया समर्पण दिवन मागया कोणाचे बिझनेसाक जागो काण गेल्लो आज जावंक बरो तो जागो ताणी लिगली काण गेला की आज कोणाचे थंयसर इल्लिगली केला म्हणून रॉंग फोटो प्रूफ दाखोवन आज ब्लॅकमेल करता जावंक बरो विशेष सुमार पैसे लाखांनी पैसे ताणी भितर गेल्या सांगपूर आनीक पैसे काडून पळयतात विशेष समाजात समर्पण दिवन मागया तांची मोत उजवाडावच्याक आज विशेष सगळे क्लियर जावचे पसत साम 18:20 सर्वेस पर तुझ मुजो देव म्हज्या काळोखांत उजवाड सांगयता आज तांच्या जिवितांत उजवाड सांगकोली म्हणून सांगात मेळोन हे उतर 3 पटी घट्ट तरा रिपीट करया जेरेमाया 1:19 सगळे तुझे विरोध ससरे कोण केदीस तुझे विरोध जैत कित्याक तुका देवारो तुझे सवय आसा उलयता तो सर्वेस जेरेमाया 1:19 सगळे तुझे विरोध ससरे कोण केदीस तुझे जैत करचिना तुका देवारो हांव तुझे सवय आसा उलयता तो सर्वेस जेरेमाया 1:19 सगळे तुझे विरोध ससरे कोण केदीस तुझे विरोध जैत करचिना कित्याक तुका देवारो हांव तुझे सवय आसा उलयता तो सर्वेस नमान मरिये कृपेन भरले समेत तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagi Maria dewaचे आम्हाला खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार या क्रेश कणान जाता जाल्यार आमी दिंबीर पडया दोनी हात आमचे वयर उबारया दोळा आमच्या तांप्या आमच्या लगेच बाजार मागोंक सांगला या युट्यूबाचेर कितल्यान पिटिशनां घालून आसात ह्या झूमाचेर कितल्यान पिटिशनां घालून आसात तांकां हर एकल्या सोम्याच्या तान भेटून दिवया लेस्टर म्हणलो 18 वर्साचो भुरगो ब्रेन ट्युमर डायग्नोस जाला विशेष सोम्याच्या तान समर्पण दिवया मागे विशेष तरान ऑस्टिन म्हणलो एकलो भुरगो ब्लड क्लॉट जाला ब्रेनात विशेष सोम्याच्या तान समर्पण दिवया जेजूचे बहु पवित्र अमल रगत ताच्या ब्रेनान देवन येऊ दे सगळे ब्लड क्लॉट क्लियर जाऊ दे जिलिना बाई तिजो गाई पायाचो गाई विशेष समर्पण दिवया एक दीस हॉस्पिटलात ऍडमिट जावन आयली आज सकाळी ती फलक आज घरा पावल्या
कठीण दुःख आसा सोसूंक जायना. Isaiah 53:5 च्या गाया वरवीं तिचो गाय कोण जावं दे. जेजून ते सगळे गाय ताचेर घेतल्यात खुर्साचेर. ते ट्रान्सफॉर्मेशन आज जावं दे. तो सगळो गाय सुखोन येवं दी. राई जावं दे जेजूच्या नांवान. राई जावं दे जेजूच्या नांवान. राई जावं दे जेजूच्या नांवान. मायकल म्हणल्या भावाक समाजात समर्पण दिवया. जुलियट डिसोजाचे हर एक कर्ज विशेष तरेन तुज्या पुताचे सिव्हिल आयडी वेगळी रिलीज जावचे पसत तांच्या हाताक मेळचे पसत. वेनिटा फेर्नांडीस भयणीक समाजात समर्पण दिवया. जुलियन मस्करिनस समाजात समर्पण दिवया. सायसिंता डिसोजाक विशेष तरेन समाजात समर्पण दिवया. किरण म्हणल्या भुरग्याचे सिव्हिल आयडीचे इश्यू सॉल्व जावचे पसत मागया. लेंडी वेगस आपण सगळ्या गरजो लाविटा आणि जाविटाक समाजात समर्पण दिवया. विनीता डी क्रूजाक मागे विशेष तरेन बरें काम मेळचें पसत. सिरिल फर्नांडीस समाजात समर्पण दिवया. सुझन रॉड्रिगसाक विशेष समाजात समर्पण दिवया. UTI तांसोडी काम मेळचें पसत. कारिना शिव ह्या भुरग्यांक समाजात समर्पण दिवया. एमर्सियाना कॉस्टाक समाजात समर्पण दिवया. विशेष तरेन ताच्या नातवाक ब्रायनाक समाजात भेटून दिवया. मॅकफिलाक समाजात समर्पण दिवया. अलिस म्हणल्या भयणीक समाजात समर्पण ताचे कुटुंब सगळे जेजूच्या अमोल रक्तानी तळ जावं दे. जॉन 14:27 हांव तुमकां समाधान दिवंक आयला. मुझे समाधान हांव तुमकां सोडटा म्हणटा देवाचें उतर. आज ते समाधान आज या कुटुंबान वस्ती करून दी. सगळे कुटुंबा आमचे कुटुंबा जेजूच्या मोगान करून दी. जेजूचे समाधान वस्ती करून दी. मागे विशेष योवान याकुबा समाजात समर्पण दिवन मागया. सगळे ताचे गरजो फायनान्शियल इश्यूज विशेष तरेन सॉल्व जावचे पसत. मेल्सी रॉड्रिगसाक विशेष तरेन बरें काम परगांवान काम ट्राय करता विशेष तरेन समर्पण दिवया. ग्रेटा डिसोजाक विशेष तरेन मागया. क्रॅस्टनाक विशेष तरेन बरें काम मेळचें पसत. प्रेसिल्ला डिसोजा समाजात समर्पण दिवया. राज आरोग्याक विशेष तरेन समाजात समर्पण दिता. सगळ्या गरजो डिओडिटा रेबेल्लोक मागया विशेष तरेन तुज्या दुवेक विशेष तरेन लिम्फ नोडांत सुटका मेळचें पसत मागया. समाजात समर्पण दिवन मागया विशेष तरेन रीना म्हणल्या भयणीचे सगळ्यो गरजो समर्पण दिवया. विशेष तरेन इवेत म्हणल्या भयणीचे राईट हाताचे फिंगर नमनेस गुण जावचे पसत. डेरिलाच्या भुरग्याचे रेसिडेन्स इश्यू सॉल्व जावचे पसत मागे विशेष तरेन इवेत म्हणल्या भयणीचो पूत रिटले व्यत्यासा विशेष तरेन सुमितका स्पर्श करून दिवन मागया. समर्पण विशेष तरेन फादर डॉमिनिक सांता मारिया कंप्लीट रिकवरी जावचे पसत. मागे विशेष तरेन लेविन आणि डेन्झिल एन्ना रिटा रेनू ह्या भुरग्यांक समाजात समर्पण दिवया. बेबी शनायाक विशेष तरेन दोळ्यांच्या प्रॉब्लेमांत सुटका मेळचे पसत. सारा म्हणल्या भयणीक डिप्रेशनांत सुटका मेळचे पसत. 1 कोरिंथियन 3:16 देवाचो आत्मोताचे तेंची येता तो सगळो ताका कंप्लीटली ताच्या मोगान भरून दी. लीना आणि कर्मा आणि कितली जाणां भुरग्यांचे देण्या पसत मागून आसात. कितली जाणां काजारी जोडे भुरग्यांचे देणे ना. एकच भुरगें आसा शेसरा समाजात समर्पण दिवन मागया. अल्गर हेनरी मेलरॉय ईडन ह्या भुरग्यांक विशेष बरें काम मेळचें पसत. एका भयणीचे कन्स्ट्रक्शन घराचे कन्स्ट्रक्शनाचे काम
कंप्लीट जावचे पसत फ्रीडा म्हळ्यार बणी पोस्ट सर्जरी पायाची कंप्लीट रिकवरी जावचे पसत मागया सेसरा क्लॅरा आळवाक समाजात समर्पण दिव्या कारण कितले जण मागोन आसात राईना जियाना जानिक विजय विश्वास अनिता अश्लिन लॅन्सी लॅनित अंजलिन ड्रेगो संदीप संतोष अरुण वास डेरिल दिव्या इवेत गीता aaron जेरी हेनरी फर्नांडिस मार्गरेट क्रिस्टन मिल्बर्न हिल्डा एंडी अनोरा बेनेडिक्टा जेन जेनेसिया जिशेल सिंड्रेला जेम्स जेसी जॉयस माइकल जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन कैल्विन कैटलिन किशोर वीडा लीना डिसूजा लीना मेलविन शरल सोनल टेरेसा लीना वाज लिडविन वलेरियन सोनल ऑडलिन मरिया मेरी नैन्सी प्रतिष्ठा रीना अलगर गिलबर्ट रॉल्विन सिरिल लोबो वीटा वृंदा रॉकी रेनविक रीना अरुण टेरेसा काश्मीर ट्रॅव्हल हर एकल्या समाजाला समर्पण दिव्या दोन्ही हात आमच्या विरूपात सांगायला म्हणून येऊ तर 3 पटी घट्टताना रिपीट करूया 2 Thessalonians 3:3 पूर्ण स्वामी सदा विश्वासी तो तुमका बळ दितलो आणि कोटाच्या हाताक संपवण्याचे तुमका राखतलो 2 Thessalonians 3:3 पूर्ण स्वामी सदा विश्वासी तो तुमका बळ दितलो आणि कोटाच्या हाताक संपवण्याचे तुमका राखतलो 2 Thessalonians 3:3 पूर्ण स्वामी सदा विश्वासी तो तुमका बळ दितलो आणि कोटाच्या हाताक संपवण्याचे तुमका राखतलो नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवास स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवती मरिये देवाची आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार दोन्ही हात आमचे वयर पाया दोळे आमच्या दंप्या अभिषेक सरांग माग्या भोवमंगळा समया या 9 दीस तुवें आमकां दिलाय या 9व्या दिसा सुमार 40 मिनिटां तुझ्या हजरपणांत सांगत म्हणून मागोंक तुझे उतरां रिपीट करून आणि ते उत्तर रिपीट करता त्या उतरां असले ते सकत अनुभव करून तो जीव अनुभव करून तुवें आमकां कृपा लाभयल्या तुझ्या उतराद्वारे तुवें आमकां आपडलाय देवा विशेषरान तुका दिता समया जेजू आज विशेषरान तुझ्या अमोल रक्तान आमकां कवर कर आज आम्ही भायर भितर व्यक्तान आमकां राखणे सांभाळ आमचे कुटुंब राखणे सांभाळ आज आमच्या मुखल्यान पटलांच्या हर एक वाहना तो राखणे सांभाळ आज विशेषरान काम करतना काम करूंक जाणवाय दी आज कोण हॉस्पिटला व्यत्यय आसा आज कोणा सर्जरी आसा तांची कोणी इंटरव्यू आसा तांची तांकां तूं जाणवाय तांकां सलून आज विशेषरान कितले बिझनेस करचार आसात विशेष तांच्या बिझनेसार आशीर्वाद कर आज आमच्या कंपनीचेर आशीर्वाद कर आमच्या राष्ट्राचेर आशीर्वाद कर आज आमच्या कुटुंबातले कोणी साद जावंक पुरो आज पळयणार वता बरे पॉइंट तांकां लाभय आज सुम्या जेजू तुझ्या नांवान मागता हे सगळे भाव भयणी कितले जाणां आनी कितले जाणां ह्या युट्यूबाचेर आसात मागून आसात तांची पिटिशनां घालून तांणी तूं सगळे कळीत आसाय देवा ताका हर एक लाखा फोट म्हूण मागता हालेलुया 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 रिया शिरा ला बरा दि बरा शिरा ला बरा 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 दि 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 बरा हालेलुया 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 रिया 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 थैंक यू जीसस थैंक यू जीसस थैंक यू जीसस नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवती मरिये देवाची भुरग्याक फूड पॉयझनिंग जाला विशेषरान सुम्या ताका हात पड नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवती मरिये देवाची आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन तुम्ही सर संत भक्तनो आज पडनो सेंट मायकल सेंट रफाएल सेंट गब्रिएल मरिये आमचे माई आमचे राणीये आमचे पुस्तक विनंती कर नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
भगवंती मरिये देवाची माय आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. कितल्या जणांक तुमकां ह्या जमतीद्वारे बरेपण जाला, ह्या मग्नाद्वारे बरेपण जाला, तुमकां टेस्टमनी धाडूंक आसा, तुम्ही आमच्या नंबराक आमच्या कोणच्याय टीम मेंबराक या तुमकां आमचे नंबर आसा तुम्ही दंडी आणल्यार म्हज्या नंबराक 9900332411 परत एक फावटी सांगता 9900332411 ह्या नंबराक तुम्ही तुमचे टेस्टमनी धाडयेत. तुमकां पिटिशनां धाडूंक आसल्यार तुम्ही धाडयेत. आणि तसेच आज संजेर आज बुधवार आज संजेर 7:30 आणि 7:15 विशेष मागणे आसा. प्रेज अँड वर्शिप, वर्ड ऑफ गॉड, हिलिंग सर्विस आसतले. विशेष इंडियाचो टाइम 9:45 to 11. विशेष तुम्ही सगळे जॉईन जाया. हेरान तुम्ही सांगा लिंक सेम लिंक पोस्टर मात्र चेंज तुमकां आम्ही धरतल्या. तुम्ही सगळ्यांक शेअर करा आणि जॉईन जाया. तसेच विशेष फाल्यां ब्रेस्तार फाल्यां विशेष मांडावळ आसा होली फॅमिली हॉलांत विशेष मागणे. तुम्ही सगळे जॉईन जाया. हेरांक तुम्ही सांगा चड आनी चड लोकां आपण हाडा. कोणाक तुमकां ट्रान्सपोर्टाची अरेंजमेंट करूंक जाय, कोणाक ट्रान्सपोर्ट गरज आसा तुम्ही आमकां कळीत करा. आम्ही तुमकां ट्रान्सपोर्टाचे अरेंज करूंक ट्राय करतला. देव तुमकां हर एकल्या सुदीस आशीर्वादांनी बेसावानी आणि कृपेन बरोदी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. Thank you, brother. God bless you. Praise the Lord. Thank you, brother. Brother. Praise the Lord. God